पूर्णाय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं नवम्यै नमः ओम ऐं ह्रीं क्लीं चतुर्दश्यै नमः ओम ऐं ह्रीं क्लीं महावास्यै नमः ओम ऐं ह्रीं क्लीं कलशहस्ताय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं पूर्णकुम्भधराय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं चरित्रे नमः ओम ऐं ह्रीं क्लीं अभिरामाय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं भैरव्यै नमः ओम ऐं ह्रीं क्लीं गम्भीराय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं हेमाय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरभैरव्यै नमः ओम ऐं ह्रीं क्लीं महाचण्डाय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं महारुद्राय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं महाभैरवदेवाय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं अस्थिमालाधारिण्यै नमः ओम ऐं ह्रीं क्लीं करालक्षणाय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं करायै नमः ओम ऐं ह्रीं क्लीं घोरकर्करनाशिन्यै नमः ओम ऐं ह्रीं क्लीं कृतन्त्यै नमः ओम ऐं ह्रीं क्लीं भूतवेषाय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं बुद्धिर्गुरुसमाक्षराय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं कदम्बाय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं पालाशाय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं कुङ्कुम